सोनारो सोन में मोती मड़े जीअं असां पिरियन तीअं मड़ियो तोखे मन में। साईं मुंहिंजा असांजो प्यारो दोस्त आहे ख़ूबसूरत आवाज़ जो मालिक उस्मान ख़ासकिली जी नओं ई ख़ूबसूरत नज़म। अचण जी कर मिठा माण्हू अकेला थी पिया आहियूं, जुदाई जाम मारे थी अधूरी शाम मारे थी। अचण जी कर मिठा माण्हू अकेला थी पिया आहियूं, जुदाई जाम मारे थी अधूरी शाम मारे थी। वॾे आज़ार में आहियूं सफ़ा बेहाल थी वियासीं, लॻे तो ईअं ओजाना ज़िंदा ॼण लाश थी वियासीं। सिवा तुंहिंजे मिठा माण्हू, सिवा तुंहिंजे मिठा माण्हू ख़ज़ाज़नि जो कहर बाहियूं, पननि वांगुरु छणी वियासीं रणनि में ॼण रुली वियासीं। वरण जी कर सुणा साईं ॾंगे थी हाणे अकेलाई, जीवन कीअं तो सिवा जाना बिरह जूं थियूं बरनि बाहियूं। अखियुनि सां हाल अची ॾिसी वञ तूं सफ़ा बेसंद पिया आहियूं। नकी था पाण खे ठाहियूं नकी था वेस को पायूं, रुगो बेवस बदन पियो आहे कुलनि ते ॼण को वज़न पियो आहे। दुनिया बेकार चवंदी आहे असां ते यार खिलंदी आहे, सफ़ा सिंगार में न आहियूं। कसम सां ओ मुंहिंजा जानी वॾे आज़ार में आहियूं, निमन जे ॿूर जहिड़ी तूं अंबनि जे पूर जहिड़ी तूं, गुलाबनि जी गली आहीं गुलनि जी तूं भरी आहीं। ईअं न थी सजण साईं करा का दीद तूं हिकिड़ी, ज़माने ॾाढो ॾुखायो आहे अंदर खे बि जलायो आहे। हवाउनि खां पुछूं तुंहिंजो किनारनि खां पुछूं तुंहिंजो, चंड खां था पुछूं तुंहिंजो किथां बि जवाबु कोन आयो। कसम तुंहिंजे अदाउनि जो असांजो हाल कोन्हे को, असांजो हाल कोन्हे को।